नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके जाड़ा स्पेशल भोजपुरी सॉन्ग अब बहुत बढ़िया गीत की रचना कैले बानी। एकदम अलग कंपोजिशन बा। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना जाड़ा में पक्का बच जाए भैया। फीमेल मैटर बाटे कि मेल फीमेल केहू भी गा सकता। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे ये गीत के गायक बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाह। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत, या आपके मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग राइट करेला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, रंगदारी गीत, चाहे सीजनली कोनो प्रकार के मीटर रुआ चाही बेहिचक रुआ कॉल कर सकीले, व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी, मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली। तो चलिए देखा जाए कि ये गीत के कैसे गाओ बाटे। मुखड़ा बाटे एगो रतिया बड़ा परेशान भी का कहती है जाड़ा के महीना में कि मिलल भातार ड्राइवरवा ये सखी कोला कबारी जोताई करे। अरे मिलल भातार ड्राइवरवा ये सखी कोला कबारी जोताई करे। सरद से दर्द करियाई करे, रोजे बोलम बरियाई करे। सरद से दर्द करियाई करे, रोजे मरद बरियाई करे। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। वीडियो पसंद आई तो लाइक करब, कमेंट करब और चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।